लॉर्ड प्रभुंकर महानाम धन्यवाद हो। आज आउ गोटे सत्यतार वाक्य को आपण मान सम्मुख में रखा प्रभु मते गोटे सुंदर सुजोग आ अनुग्रह दे अछंती सेतिबे मो प्रभुंकर पवित्र नाम को धन्यवाद किए करे। आज विशेष प्रसंग है घुषुरी आगरे मुक्ता पकांतु नहीं। प्रभुंकर महानाम धन्यवाद। प्रभु जीशु ख्रीष्ट पृथ्वी पृष्ठ रे थिबा समय रे तांकर मनोनीत लोक मानकु से ए प्रकार एक गभीर चेतावनी पूर्णक शिक्षा देइथिले कि कुकुर आगरे किंबा घुषुरी आगरे पवित्र पदार्थ किंबा मुक्ता पकाओ नहीं। काईकि प्रभु जीशु ख्रीष्ट पृथ्वी पृष्ठ रे थिबा समय रे ए प्रकार विषय 2000 वर्ष पूर्व से कही थे ता आज आम मैंने देखी पारुचु जानी पारुचु वास्तविक रे घुषुरी क्यों माने और से मानकर चरित्र कि प्रकार। जे अल्प समय आम ईश्वर को वाक्य द्वारा किसी सत्यता जानिबा पई चेष्टा करथिबा। प्रभुंकर महानाम धन्यवाद। पढ़िबा मात्यु तार 7:6 वाक्य को पढ़िबा। मात्यु 7:6 पवित्र पदार्थ कुकुर मानकु दियो नाही किंबा तुम्भ मानकर मुक्ता घुसुरी मानक आगरे पकाओ नाही। प्रभुंकर महानाम धन्यवाद। प्रभु जीशु ख्रीष्ट पृथ्वी पृष्ठ रे थिबा समय एही शिक्षा आपणार प्रेरित बा मनोनीत लोक मानकु ए शिक्षा देइथिले। एटारे दुईटी पशुर नाम लेखा है, गोटेला कुकुर आ गोटेला घुसुरी। किंतु मु दुईटी पशुर जदि मु प्रचार करीबी ता समय जीव। मु ऑलरेडी कुकुर मानक विषय कही सारी यूट्यूब रे आपण देखि पारिबे। कुकुरर मेसेज मु देई सारी किंतु आज घुसुरी उपरे निर्णय करिबा। घुसुरी उपरे किछि विषय सत्यता को आमे जानिबा। मो प्रिय लोक माने एठारे यीशु कहउचंती कि तुमे माने तुम मानकर मुक्ता घुसुरी मानक आगरे पकाओ नाही। काले से माने सेहि सब सेमानक पाद तळे दळंती वो बुली पड़ी तुम्भ मानक विदीर्ण करंती। प्रभुंकर महानाम धन्यवाद। घुसुरी केबे भी मुक्तार बहुमूल्यता को जानी न थाए। प्रभुंकर महानाम धन्यवाद। घुसुरी केबे भी मुक्तार सौंदर्यता विषय ज्ञान पाई न थाए। मो प्रिय ईश्वर लोक माने एही वाक्य को हमें जानिबा पई प्रत्येक व्यक्ति प्रत्येक ख्रीष्टीय मोर भाई और भौणी माने शुणुथिबा प्रत्येक व्यक्ति गोटे बुझीबार शक्ति को प्राप्त करिवार अछि। पवित्र आत्मांकर ज्ञान को प्राप्त करिवार अछि। ईश्वर को वाक्यर गभीर मर्म को प्राप्त करिवार अछि। जीशु काईकि घुसुरी मानक आगरे मुक्ता पकाओ नाही बोली कहिले। आमे प्रत्येक व्यक्ति जानिबा दरकार घुसुरी किए। ईश्वर को वाक्य कहे जो व्यक्ति विवेचना रखे नहीं विवेक रखे नहीं से सुंदर है पारे। से गठन रे ज्ञान रे चतुरता रे नाम कमाइबारे इत्यादि रे से बहुत किछि है पारे। किंतु विवेक जदि हराइछि विवेचनार गुण नहीं से घुसुरी संगे समान बोले ज्ञानी सोलोमन हितोपदेश 11:22 वाक्य रे कहंती। घुसुरीर थमुड़ी रे जेपरि सुवर्ण नत थाए सेहीपरि सुविचार त्यागिनी रूपवती स्त्री किंबा पुरुष त्याग करि देछि विवेचना को आउ विवेक को। से सुवर्ण नत परि गोटे घुसुरी। घुसुरी देखंतु तार थमुणी बा तार ओठ बहुत सुंदर देखा जाए बा से बहुत सुना परी देखा जाए। किंतु आमे समस्ते जानिचु तार मुख ओनली कादुओ मध्य रे थाए। तार मुख ओनली विष्टा मध्य रे थाए। से सुंदर थमुणी रखी थाई पारे किंतु विवेक नाही। पाटी कोटे लगाइबा मुख कोटे लगाइबा। मो प्रिय ईश्वर लोक माने आपण आ मु ईश्वर द्वारा प्राप्त करिथिबा प्रतिटी आत्मिक विषय गोटे गोटे मुक्ता सदृश अटे।
आपण परित्राण पाइचंती गोटे मुक्ता को पाइचंती मुक्ति पाइचंती गोटे मुक्ता को पाइचंती पवित्र आत्मार अभिषेक को पाइचंती गोटे मुक्ता पाइचंती गोटे वाक्यर प्रकाशन पाइचंती गोटे मुक्ता पाइचंती ईश्वर को ज्ञान प्राप्त करचंती गोटे मुक्ता पाइचंती ईश्वर को वाक्य कहे आयुब पुस्तक 28:18 वाक्य रे लेखा अछि ईश्वर को ज्ञान गोटे मुक्ता सदृश अटे प्रभुंकर महानाम धन्यवाद ईश्वर को ज्ञान ईश्वर को वाक्य ईश्वर को बुद्धि आमे गोटे मुक्त स्वरूप पाई अछु तहि निकटरे प्रबल व स्फुटिकर कथा कहा जाए नहीं कारण पद्मराग मणि अपेक्षा ज्ञानर मूल्य अधिक पद्मराग मणि अपेक्षा ज्ञान अधिक प्रेसल मुक्ता ठारू मध्य श्रेष्ठ आमानंकु प्रभु जो ज्ञान देइचंती सेतिपाई आपण माने जो वाक्य प्रचार करूचंती बा ट्वीट करूचंती व्हाट्सएप करूचंती मेसेज दउचंती बा कमेंट करूचंती ए गुटे गुटे मुक्ता पकाइबा पूर्वरु जानिबा दरकार मु को घुसुरी आगरे पकाउची ना कुकुर आगरे दउची ना को सच्चोट मनुष्य जो परिवर्तन करिबा पई वास्तविक अन्वेषण करूचंती मो प्रिय लोक माने आपण माने समस्त पाइथिबा प्रतिटी विषय मुक्ता ठारू मध्य श्रेष्ठ आपणकर आत्मिक जीवन आमानकर आत्मिक जीवन मुक्ता ठारू श्रेष्ठ पवित्र आत्मा माने जो पाई अछु मुक्ता ठारू भी श्रेष्ठ ईश्वर को ज्ञान मणि ठारू पद्मराग ठारू श्रेष्ठ अटे ए ज्ञान किए प्रथम करन्ते 1:30 वाक्य लेखा अछि एई ज्ञान आउ किए नाही एई ज्ञान प्रभु यीशु ख्रीष्ट अटंती मो प्रिय ईश्वर लोक माने प्रभु यीशु ख्रीष्ट को आपण ग्रहण करिसंती माने गोटे मुक्ता प्राप्त होईची मुक्ता ठारू मध्ये बहुत बहुमूल्य जिंस को प्राप्त करिसंती एई मुक्ता को एई ज्ञान को कुकुर बा घुसुरी आगरे पकांतु नाही परिहासकर विषय रे पकांतु नाही परिहास करुथिबा घुसुरी सम्मुखरे रखंतु नाही ताकू प्रमाण देवा दरकार नुहे ताकू प्रूफ करिबा दरकार नुहे आपण गोटे बहुमुक्ति बहुमूल्यर मुक्ता अटंती प्रेज लॉर्ड घुसुरी किए असुचि पदार्थ बोली द्वितीय विवरण तार 14:8 वाक्य रे लेखा अछि घुसुरी गोटे असुचि पशु अटे आ ए घुसुरी असुचि थिबा सकासु से विवेक हराइबो आ अनेक स्थान रे मुख लगाइबो ए प्रकार असुचि वस्तु को तुमे ज्ञान दियो नै पुणी सुकर जेतु से विभक्त खुरा विशिष्ट मात्र पाकुली करे नाही ताहा तुम्भमानक प्रति असुचि ता तुम्भमानक प्रति असुचि ओडिया रे सुखर लेखा अछि किंतु हिंदी इंग्लिश सबटी आपण माने पढिले जानि परिबे घुसुरी सुखर वास्तविक भलो ओडिया रे सुखर माने घुसुरी तार खुरा केबे फाटी न थाए आ ते केबे पाकुली करे नै आउ से असुचि ताकू खाइबा पई मना लेविय पुस्तक 11:7 वाक्य भी सेडा ही कहे घुसुरी गुटे असुचि पशु अटे मो प्रिय ईश्वरक लोक माने असुचि व्यक्ति जे पापरे सर्वदा थाए जो कादुरे सर्वदा थाए विष्टारे मुख लगाए थाए अन्याय रे अपराध रे परिहास रे मूर्खता रे अनेक प्रकार बेविचार रे अनेक प्रकार मलिन थारे थाए ए प्रकार व्यक्ति को वाक्य सुनेबा दरकार न आपण माने भाबुथिबे केमती आज्ञांती हेबो यीशु कहले पिता जा को मते देई नांती से माने मो पाको आसीबे नाही जहा को मो पाको प्रभु पिता देइचंती से माने समस्त मो पाको आसीबे यीशु कहले मते हजिथिबा इस्राएल मान को अपेक्षा आ काठर को पठा जाय नाही आपण माने वाक्य को जानिबा यीशु कोठे थिले आपण माने भाबुथिबे 12 वर्ष रो 30 वर्ष कोठे थिले नाजरिया रे थिले लूक 2:51 रे लेखा अछि तांको मां सब विषय गुप्त रखिथिले आ सब परिस्थिति खराब थिबा सकासु यीशु 12 रु 30 वर्ष मंदिर रु प्राप्त कला परे से माने जाई करी करथिले नाजरिया रे थिले सेति पई से नाजरिया बोली विख्यात हेले पढिबा 1:51 2:51 परे से सेमानक संगरे बाहुडी नाजरितो को आसी परे सेमानक संगरे बाहुडी आसी नाजरिया को आसिले ओ सेमानकर बसीभूत होय सेमानक सहित रहिले आ भूली नाती से ताकू ज्ञान दरकार नाही से ज्ञानी
ताकू कौ पाखरे बसिया दरकार नहीं पंडित मानकु मंदिर रे जाय तांकु प्रचार कर तांको शिखै करे आसिचंती सेतबेले तांको मां बापा जाय करे मंदिर रो आनिले घरे नाजरित रे रखिले आ तांको सहित तांकर बसीभूत रे रहिले आपण माने क्वाडे खोजिबा दरकार न अनेक लोक मेटा आइडिया करूचंती एआई खोजुचंती किछि दरकार नहीं बाइबल खोजंतु प्रिय लोक माने ज्ञानी ज्ञानी कहउचंती हमर जॉन कहउचंती मु वाक्य खोजी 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 गोटे जिंस पाई गली ता अनंत जीवन जीशु दियंती जीशु को वाक्य रे अनंत जीवन अछि आपण याड छडा आ किछि खोजंतु नाही से नाजरिया रे थिले प्रेज द लॉर्ड आपण घुसुड़ी मानकु किछि कोंतु नाही मोर कहवार अर्थ एही मेसेज विशेष करी हमर यूट्यूबर भाई भौणी मानक पई आम आत्मिक भाई भौणी मानक पई अवश्य आपण मानकु टिके वेदना आसुतिबो आम लोक मानकु आम जाति को आम धर्म को आम जाति किछि नाही हमर धर्म किछि नाही जीशु धर्म प्रचारक नुहंती जीशु धर्म गुरु नुहंती क्रिश्चियन गुटे धर्म नुहे क्रिश्चियन गुटे मार्ग जीशु कहले मु पथ सत्य और अनंत जीवन जे मो देई जीव से पितांक पाखु जीशु गोटे मार्ग अटे क्रिश्चियन गोटे मार्ग अटे डिसिप्लिन रो मार्ग अटे पवित्रतार मार्ग अटे राजकुमार मार्ग अटे शांतिर मार्ग अटे प्रेमर मार्ग अटे क्षमार मार्ग अटे जीशु कहले परा गीत संगीता 25:8 वाक्य रे गीत संगीता 25:8 वाक्य रे कहउचंती से मु पापी मानकु स्वर्गर रास्ता विषय शिक्षा दे बोली कहउचंती सदा प्रभु मंगलमय वो सरल अटंती पापी मानकु रास्ता विषय शिक्षा देबे धर्म विषय शिक्षा देबे नाय जदि पापी बोली के व्यक्ति भाबुचंती से मार्ग शिखिबा दरकार मुक्तिर मार्ग क्षमार मार्ग प्रेमर मार्ग अनुतापर मार्ग सत्यतार मार्ग जीशु गोटे मार्ग अटंती प्रेज द लॉर्ड से पापी मानकु स्वर्ग विषय शिक्षा देबे नरक विषय शिक्षा देबे दंड विषय शिक्षा देबे प्रेम विषय शिक्षा देबे शांति प्रिय लोक धन्य से माने ईश्वर को पुत्र कहइबे आत्मा रे दीनहीन लोक माने धन्य धन्य से माने ईश्वर को देखिबे मो प्रिय लोक माने से शिक्षा दियंती विवेचना करिवार शिक्षा विवेक को डेवलप करिवा शिक्षा किंतु जो माने विवेक हरायंती विवेचना हरांती से माने घुसुरी सदृश आ गोटे वाक्य भलर लेखा अछि गीत संगीता 49 रो शेष वाक्य रे 20 वाक्य रे लेखा अछि ज्ञानी हे पारे बुद्धिमान हे पारे सौंदर्य हे पारे प्रतिष्ठित हे पारे फेमस हे पारे बहुत किछ हे पारे किंतु विवेचना नाही बोले से गोटे पशु इज इक्वल टू घुसुरी हां जो मनुष्य ऐश्वर्यशाली होई बहुत फेमस बहुत नाम बहुत ज्ञान बहुत बुद्धि बहुत टंका बहुत किछ हां विवेचना न करे जदि विवेचना करे नाय से विनाश्य पशु तुल्य कादोरे लोटी थिबा पशु तुल्य ज्ञान थाई पारे पैसा थाई पारे व्यवहार करिवार जणा नाही कहिबार जणा नाही केतेबेले पार्टी रो कोन कहबा से विवेचना करू नाही सेति पई ज्ञानी सोलोमन कहउचंती हितोपदेश तार 9:7-8 वाक्य रे मूर्ख को बिल्कुल शिक्षा दियंतु नाही प्रयास करिया लोक को बिल्कुल शिक्षा दियंतु नाही तुच्छ करिया लोक को बिल्कुल शिक्षा दियंतु नाही कारण से घुसुरी से केतेबेले हेले से कादुरे ही थिबो से विस्तार ही थिबो से पापरे ही थिबो असुचित रही थिबो आपण बहुमूल्य मुक्ता को काहे की घुसुरी अगर पकाउचंती जे निंदा करिबा लोक को शिक्षा दिए से निजे लज्जा मु जदी निंदा करथिबा प्रयास करथिबी तुमे मते शिक्षा देवल मु तुमको मजा करथिबी मु तुमर ऊपर ही क्वेश्चन ढाली दउथिबी सेति भाई निंदक को केबे शिक्षा दियंत नै बाइबल गोटे बहुत बढ़िया पुस्तक बाइबल भलिया ज्ञानी पुस्तक दुनिया रे आ नाइ बाइबल को जे छाणीबा दरकार बाइबल को जे छाणीची किछि वेस्ट बाहरी नहीं प्रेज द लॉर्ड बाइबल छाणले वेस्ट बाहरी बनाई सब दरकार दिन बाहरी हां पढिबा 9:7-8 उत्तर पढिबा जे निंदक को शिक्षा दिए से निजे लज्जा पाइबो जे दुष्ट को अनुजोग करे से निजे कलंक पाए निंदक को परिहासकारी को अनुजोग करो नहीं शिक्षा दियो नहीं मुक्ता पकाओ नहीं
ଘୃଣା କରିବ କଲେ ସେ ପାଦ ତଳେ ଦଳି ପକେଇବ ମୁକ୍ତାକୁ, ତୁମକୁ ଘୃଣା କରିବ, ତୁମକୁ ପରିହାସ କରିବ, ତୁମର ନାମ ନେବ। ସେ ଜ୍ଞାନୀ କି ଅନୁଯୋଗ କର ଜ୍ଞାନୀ ବ୍ୟକ୍ତିକୁ ଗାଳି ଦିଅ, ତହିଁ ବୁଦ୍ଧିମାନଙ୍କୁ ଗାଳି ଦିଅ, ବୁଦ୍ଧିମାନଙ୍କୁ ଚେତାବନୀ ଦିଅ, ତହିଁରେ ସେ ତୁମ୍ଭକୁ ପ୍ରେମ କରିବ ପ୍ରେମ କରିବ, ଗ୍ରହଣ କରିବ, ବାକ୍ୟକୁ ଶୁଣିବ। କିନ୍ତୁ ଘୁଷୁରୀ ଆଗରେ ମୁକ୍ତା ପକାଅ ନାହିଁ। ଏ ମୁକ୍ତା କଣ ମୁଁ କହିସାରିଛି ଆପଣମାନଙ୍କୁ। ମୁକ୍ତା ଈଶ୍ୱରଙ୍କ ଜ୍ଞାନକୁ ବୁଝାଏ। ଆଇବ ପୁସ୍ତକ 28:18 ବାକ୍ୟରେ ଲେଖା ଅଛି, ପଦ୍ମରାଗ ମଣି ଅପେକ୍ଷା ଜ୍ଞାନ ଶ୍ରେଷ୍ଠ ଅଟେ। ଜ୍ଞାନ ମୁକ୍ତା ଠାରୁ ଶ୍ରେଷ୍ଠ ଅଟେ। ତହି ନିକଟରେ ପ୍ରବାଳ ଓ ସ୍ଫୁଟିକର କଥା କୁହାଯାଏ ନାହିଁ, କାରଣ ପଦ୍ମରାଗ ମଣି ଅପେକ୍ଷା ପଦ୍ମରାଗ ମଣି ଅପେକ୍ଷା ଜ୍ଞାନର ମୂଲ୍ୟ ଅଧିକ। ଜ୍ଞାନର ମୂଲ୍ୟ ଅଧିକ। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ପଦ୍ମରାଗ ମଣିର ଅପେକ୍ଷା ଜ୍ଞାନର ମୂଲ୍ୟ ଅଧିକ। ଆପଣମାନେ ଯୋଉ ଜ୍ଞାନ ପାଇଛନ୍ତି ସେ ଜ୍ଞାନକୁ ଜାଣିବା ଦରକାର। ଜ୍ଞାନ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଅଟନ୍ତି। ପ୍ରଥମ କରନ୍ଥୀୟ 1:30 ବାକ୍ୟରେ ଲେଖା ଅଛି, ସେ ଆମମାନଙ୍କ ପାଇଁ ଜ୍ଞାନୀ ହେଲେ, ସେ ଆମମାନଙ୍କ ପାଇଁ ଜ୍ଞାନ ହେଲେ, ଆଉ ସେଇ ଜ୍ଞାନ ପବିତ୍ରତା ଦେଲେ, ମୁକ୍ତି ଦେଲେ, ଆଉ ଗୋଟେ ବିଷୟ ଲେଖା ଅଛି, ଧାର୍ମିକତା ଦେଲେ ବୋଲି ଲେଖା ଅଛି। କିନ୍ତୁ ତାହାଙ୍କ ହେତୁ ତୁମ୍ଭେମାନେ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଯୀଶୁଙ୍କ ଠାରେ ଅଛ, ସେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଠାରୁ ଆମ୍ଭମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ଜ୍ଞାନ ସେ ଆମମାନଙ୍କ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଠାରୁ ଆମମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ଜ୍ଞାନ ଅର୍ଥାତ୍ ଧାର୍ମିକତା ପବିତ୍ରତା ଓ ମୁକ୍ତି ସ୍ୱରୂପ ହୋଇଅଛନ୍ତି। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ଜ୍ଞାନ ମୁକ୍ତି ଦିଏ, ଜ୍ଞାନ ପବିତ୍ରତା ଦିଏ, ଜ୍ଞାନ ଧାର୍ମିକତାକୁ ବନାଏ। କିନ୍ତୁ এই মুক্তি এই জ্ঞান দ্বারা মুক্তি পবিত্রতা ধার্মিকতা যদি ঘুষুরি আগে পকাইবা কোন হয়ে জানিଛନ୍ତି? দ্বিতীয় পিতর 2:22 বাক্যরে লেখা ଅଛି, ঘুষুরি ସବୁବେଳେ ତାକୁ କଣ କରିଦିଏ? ଅଶୁଚି କରିଦିଏ। ବାଉଡ଼ି ବାଉଡ଼ି ସେଇ କାଦୁଅକୁ ଚାଲିଯାଏ। ଆପଣ ମାନେ ବହୁମୂଲ୍ୟ, ମୋ ପ୍ରିୟ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଲୋକମାନେ, ମନ ପରିବର୍ତ୍ତନ କରିଥିବା ଲୋକମାନେ, ପାପ କ୍ଷମା ପ୍ରାପ୍ତ କରିଥିବା ଲୋକମାନେ, ବାପ୍ତିସ୍ମ ନେଇଥିବା ଲୋକମାନେ, ପବିତ୍ର ଆତ୍ମା ପାଇଥିବା ଲୋକମାନେ, ସତ୍ୟ ବାକ୍ୟର ଉପଦେଶ ଜ୍ଞାନ ପ୍ରାପ୍ତ କରିଥିବା ଲୋକମାନେ, ଯୀଶୁକୁ ତ୍ରାଣକର୍ତ୍ତା ରୂପରେ ଗ୍ରହଣ କରିଥିବା ଲୋକମାନେ ସମସ୍ତେ ଗୋଟେ ମୁକ୍ତା ସଦୃଶ ଅଟ। ଗୋଟେ ମୁକ୍ତା ସଦୃଶ ଅଟ। ଆପଣ ମାନେ ସାଧାରଣ ଲୋକ ନାହିଁ। ସେ ଘୁଷୁରୀ ଆଗରେ ଆପଣ ଟାଇମ ୱେଷ୍ଟ କରନ୍ତୁ ନାହିଁ, ଘୁଷୁରୀକୁ ରିପ୍ଲାଏ ଦିଅନ୍ତୁ ନାହିଁ, ଘୁଷୁରୀ ଆଗରେ ମୁକ୍ତା ପକାନ୍ତୁ ନାହିଁ, ଆପଣଙ୍କର ବହୁମୂଲ୍ୟ ସମୟକୁ ନଷ୍ଟ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ହଁ, କୁକୁର ଆପଣ ବାନ୍ତି ଖାଇବାକୁ ଓ ଧୌତ ହୋଇଥିବା ଘୁଷୁରୀ କାଦୁଅରେ ଲୋଟିବାକୁ ପୁନର୍ବାର ଫେରେ ଏହି ସତ୍ୟ ଦୃଷ୍ଟାନ୍ତ ବାକ୍ୟ ସେମାନଙ୍କ ପ୍ରତି ଘଟିଅଛି। ଆପଣ କେତେ ବି ବହୁମୂଲ୍ୟ ମୁକ୍ତା ଘୁଷୁରୀକୁ ଦେଇ ଦିଅନ୍ତୁ, କଦଳୀ ଦେଇ ଦିଅନ୍ତୁ, ଭଲ ଫଳ ଦେଇ ଦିଅନ୍ତୁ, ଭଲ, ସେ କାଦୁଅକୁ ହିଁ ଯିବ। ପରିଷ୍କାର କରି ରଖନ୍ତୁ, ଶୁଚି କରି ରଖନ୍ତୁ, ହୃଦୟରେ ଲଗାଇ ରଖନ୍ତୁ, ହାତ ମିଳାଇ ରଖନ୍ତୁ। ସେତିକି ପରେ ଆଉ ତାର ନେକ୍ସଟ ଷ୍ଟେପ କାଦୁଅ ହିଁ। ଘୁଷୁରୀକୁ କାଦୁଅ ବୋଲେ ପୁଣି ଗୋଟେ ଭଲ ସଫା ସେଟ ମିଳିଲା ପରେ ପୁଣି ହାଲେଲୁୟା ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ଘୁଷୁରୀକୁ କାଦୁଅ ବୋଇଲେ ଗୋଟେ ଭଲ ସଫା ବା ଭଲ ପଲଙ୍କରେ ଥିବା ଗଦି ପରି ପୁଣି ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ଘୁଷୁରୀର ଗଦି ହଉଛି କାଦୁଅ। ସେ ଅଶୁଚି ପଶୁ, ସେ ମୂର୍ଖ, ସେ ବହୁମୂଲ୍ୟକୁ ଜାଣିବ ନାହିଁ। ସେଥିପାଇଁ ଯୀଶୁ କହିଲେ ଏ ପ୍ରକାର ଘୁଷୁରୀ ଆଗରେ ମୁକ୍ତା ପକାନ୍ତୁ ନାହିଁ, ତାଠାରେ ବିବେକ ବିବେଚନା ନାହିଁ। ଘୁଷୁରୀ କହିଲେ ଦ୍ୱିତୀୟରେ ଅଶୁଚି ଆତ୍ମା ମାନେ ବାସ କରିବାର ଜାଗା। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ଯଦି ଆମେ ପଢିବା ମାତ୍ୟୁ ତାର 8:30 ଆଉ 31-32 ବାକ୍ୟରେ ଯଦି ପଢିବା, ମାତ୍ୟୁ 8:31-32 ବାକ୍ୟ ପଢିବା, ଘୁଷୁରୀ ବୋଲେ ଅଶୁଚି ମାନଙ୍କର ରଖିବାର ସ୍ଥାନ ହଉଛି ଘୁଷୁରୀ। ସେଥିରେ ଭୂତ ଗୁଡାକ ତାହାକୁ ବିନତି କରି କହିବାକୁ ଲାଗିଲେ, ଯେବେ ଆମ୍ଭମାନଙ୍କୁ ଛଡାଅ। ଭୂତ ମାନେ ବିନତି କରି ଯୀଶୁ କହୁଛନ୍ତି ଯେତେବେଳେ ଆମମାନଙ୍କୁ ଛଡାଇବ, ତେବେ ଘୁଷୁରୀ ପୋଲ ଭିତରକୁ ପଠାଇ ଘୁଷୁରୀ ପୋଲ ମାନଙ୍କ ପାଖକୁ ପଠାଇ ଦିଅ। ମାନେ ଏଠି କଣ ଜାଣିଲୁ? ଘୁଷୁରୀ ପୋଲ କହିଲେ ଦୁଷ୍ଟ ଆତ୍ମା ମାନଙ୍କୁ ରଖିବାର ଜାଗା। ସେଥିପାଇଁ ଏ ଦୁଷ୍ଟ ଆତ୍ମାରେ ଆକ୍ରାନ୍ତ ଲୋକମାନେ, ଏ ଭଣ୍ଡ ଲୋକମାନେ, ଇଏ ମିଥ୍ୟା ଲୋକମାନେ, ପରିହାସକାରୀ ମାନେ ଗୋଟେ ଗୋଟେ ଦୁଷ୍ଟର ସ୍ଥାନ, ଦୁଷ୍ଟ ଆତ୍ମାର ସ୍ଥାନ ବୋଲେ ଘୁଷୁରୀ ମାନେ ସେମାନେ। ଆଉ ଏ ପ୍ରକାର ଦୁଷ୍ଟ ଆତ୍ମାକୁ ଧରିଥିବା ଲୋକମାନେ ପରିହାସକ ହେବେ, ଆଉ ଅନେକଙ୍କୁ ପରିହାସ କରିବେ। ଏମାନେ ଘୁଷୁରୀକୁ ରଖିଛନ୍ତି, ଅଶୁଚିତାକୁ ରଖିଛନ୍ତି। ହଁ ପଢିବା। ଯୀଶୁ ସେମାନଙ୍କୁ କହିଲେ,
ଯାଅ ସେଥିରେ ସେମାନେ ବାହାରି ଘୁଷୁରୀ ଗୁଡାକ ଭିତରେ ପଶିଲେ। ଦେଖନ୍ତୁ ଆଉ ଦେଖ ପୋଲଯାକ ଅତି ବେଗରେ ଦୌଡ଼ି ଯାଇ ତୀଖ ସ୍ଥାନ ଦେଇ ସମୁଦ୍ରରେ ପଡ଼ି ବୁଡ଼ିମଲେ। ଘୁଷୁରୀ କେବେ ବି ଗୋଟେ ଦୁଷ୍ଟ ଆତ୍ମାକୁ ସହ୍ୟ କରିପାରିବ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ଦୁଷ୍ଟ ଆତ୍ମା ଯେତେବେଳେ ତାଙ୍କ ମଧ୍ୟକୁ ଯୀଶୁ ପଠାଇ ଦେଲେ ଘୁଷୁରୀ ମାନଙ୍କ ପରେ, ସେମାନେ ପୃଥିବୀରେ ରହିବା ଯୋଗ୍ୟ ହେଲେ ନାହିଁ, ସମୁଦ୍ରରେ ରହିବାର ଯୋଗ୍ୟ ହେଲେ। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ମାନେ ମୁଁ ଆଉ ଗୋଟେ ବିଷୟଟାରେ ଏଡ୍ କରିବା ପାଇଁ ଯାଉଅଛି ମୋ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ, ଘୁଷୁରୀ କେବେ ବି ଦୁଷ୍ଟ ଆତ୍ମାରେ ଆକ୍ରାନ୍ତ ହେଇଯିବ, ସେ ପୃଥିବୀରେ ଆଉ କୌଣସି ପ୍ରକାର ପ୍ଲାଟଫର୍ମରେ ଦେଖାଯିବ ନାହିଁ। ସେ ସମୁଦ୍ର ଅଗାଧ ସମୁଦ୍ରରେ ବୁଡ଼ି ମରିବ, ନଷ୍ଟ ହେବ। ସେଥିପାଇଁ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରନ୍ତୁ, ଅପେକ୍ଷା କରନ୍ତୁ, ପ୍ରାର୍ଥନାରେ ରୁହନ୍ତୁ, ଈଶ୍ୱରଙ୍କ ବାକ୍ୟର ମର୍ମକୁ ଜାଣନ୍ତୁ। ସେ ଘୁଷୁରୀ ମଧ୍ୟରେ ଦୁଷ୍ଟାତ୍ମା ପକେଇ ଦେଇଛନ୍ତି, ସେ ପୃଥିବୀର ଆଉ କୌଣସି ସ୍ଥାନରେ ଦେଖାଯିବେ ନାହିଁ। ସେ ଅଗାଧ ସମୁଦ୍ରରେ ପତିତ ହେବେ, ଆଉ ସେ ନଷ୍ଟ ହେବ, ମରିବ। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ମୋ ପ୍ରିୟ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଲୋକମାନେ, ଘୁଷୁରୀ ଅଶୁଚି ପଶୁର ସ୍ଥାନ ଅଟେ। ଅନେକ ଲୋକ ଘୁଷୁରୀ ମାନଙ୍କ ସହିତ ସହଭାଗିତା ରଖିବା ପାଇଁ ଭଲ ପାଆନ୍ତି। ଉଦାହରଣ ସ୍ୱରୂପ ଲୁକ ରଚିତ ସୁସମାଚାର 15 ବାକ୍ୟ ଆଉ 16 ବାକ୍ୟରେ ଅପବୟ ପୁତ୍ର ଘୁଷୁରୀ ସହିତ ସମ୍ପର୍କ ରଖିଲେ, ଘୁଷୁରୀ ମାନଙ୍କ ମଣ୍ଡଳୀରେ ରହିଲେ, ଘୁଷୁରୀ ଅଶୁଚି ଲୋକମାନଙ୍କ ସହିତ ସଂଘାତ କରିବା, ଅଶୁଚି ଲୋକମାନଙ୍କ ସହିତ ବସବାସ କରିବା, ଅଶୁଚି ଲୋକମାନଙ୍କୁ ଧରି ଭୁଲିବା, ଅଶୁଚି ଲୋକମାନଙ୍କ ସହିତ ରହିବା ମାନେ ଆପଣ ଜଣେ ଅପବୟ ପୁତ୍ର। ସେଥିରେ ସେ ଯାଇ ସେହି ଦେଶର ଜଣେ ଲୋକଙ୍କର ଆଶ୍ରୟ ନେଲା, ଆଉ ସେ ତାହାକୁ ଘୁଷୁରୀ ଚରାଇବା ପାଇଁ ଆପଣା କ୍ଷେତକୁ ପଠାଇଲେ। ପ୍ରଭୁଙ୍କର ମହାନାମ ଧନ୍ୟବାଦ। ପୁଣି ଘୁଷୁରୀମାନେ ଯେଉଁ ସିମ ଖାଉଥିଲେ, ସେଥିରେ ସେ ଆପଣା ପେଟ ପୁରାଇବାକୁ ବାଞ୍ଛା କରୁଥିଲା, କିନ୍ତୁ କେହି ତାହାକୁ କିଛି ଦେଉନଥିଲେ। ଆମେ ସମସ୍ତେ ଏଇ ଦୃଷ୍ଟାନ୍ତ ଜାଣିଅଛୁ। ଅପବୟ ପୁତ୍ରଙ୍କର 2ଟି ପୁତ୍ର ଥିଲେ। ଗୋଟିଏ ପୁତ୍ର ପିତାଙ୍କର ଧନ ସମ୍ପତ୍ତି ଧରି ବିଦେଶକୁ ଚାଲିଗଲେ। ବିଦେଶରେ ସବୁକିଛି ହରାଇଲା ପରେ, ହଜିଗଲା ପରେ, ନଷ୍ଟ କରିଦେଲା ପରେ, ସେ ଅନେକ କେମିତି ନଷ୍ଟ କଲେ? ପାପରେ, ବ୍ୟଭିଚାରରେ, ମଦ୍ୟପାନରେ ଇତ୍ୟାଦି ଶାରୀରିକ ଅଭିଳାଷରେ ସବୁ ସରିଗଲା ପରେ ପରିଶେଷରେ ଘୁଷୁରୀ ମାନଙ୍କର ମଣ୍ଡଳୀକୁ ଯାଇ ବସିଲେ। ଘୁଷୁରୀ ଚରାଇବାକୁ ଲାଗିଲେ। ଘୁଷୁରୀକୁ ଦିଆଯାଉଥିବା ଦାନା ବା ଯାହା କିଛି ସେ ବି ନିଜେ ଖାଇ ପେଟ ପୋଷଣ କରିଲେ। ଘୁଷୁରୀ କେବେ ବି ଅନୁତାପ କରିବ ନାହିଁ, ରିଏଲାଇଜ କରିବ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଆମେ ଏଠାରେ ଦେଖୁଛୁ ଘୁଷୁରୀ ମାନେ ତ ଘୁଷୁରୀ ରହିଲେ। ଅପବୟ ପୁତ୍ରଙ୍କ ଠାରେ ଅଳ୍ପ କିଛି ଦିନ ପାଇଁ, ଅଳ୍ପ କିଛି ମାସ ପାଇଁ ଘୁଷୁରୀ ପରି ବଞ୍ଚିବାର ଅବସ୍ଥା ଆସିଗଲା। କିନ୍ତୁ ପରେ ପରେ ସେ ଅନୁତାପ କଲେ। ଅପବୟ ପୁତ୍ର ଅନୁତାପ କଲେ। ମୋ ପ୍ରିୟ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଲୋକମାନେ, ଘୁଷୁରୀକୁ ଘୁଷୁରୀର ଖାଦ୍ୟ ହିଁ ଦେଲେ ଅନୁତାପ କରିବ। ଘୁଷୁରୀକୁ ମୁକ୍ତା ଦେଲେ ଅନୁତାପ କରିବ ନାହିଁ। ଘୁଷୁରୀକୁ ଘୁଷୁରୀର ଖାଦ୍ୟ ଦେବାରୁ ଅପବୟ ପୁତ୍ର ଜାଣିଗଲେ, ମୁଁ କଣ ଘୁଷୁରୀ ପାଲୁଟୁଛି କି? ଘୁଷୁରୀ ମାନଙ୍କର ଖାଦ୍ୟ ଖାଉଛି। କିନ୍ତୁ ତାକୁ ମୁକ୍ତା ମିଳିଯାଇଥାନ୍ତା, ତାକୁ ଭଲ ଭଲ ଖାଇବା ମିଳିଯାଇଥାନ୍ତା, ତାକୁ ଭଲ ହୃଷ୍ଟପୃଷ୍ଟ ଜିନିଷ ମିଳିଯାଇଥାନ୍ତା, ସେ ଘୁଷୁରୀ ମାନଙ୍କର ମଣ୍ଡଳୀ ଛାଡି ନଥାନ୍ତା। ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ, ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ ମୋ ପ୍ରିୟ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଲୋକମାନେ। ଘୁଷୁରୀ ଅଶୁଚି ପଶୁ ଅଟେ, ବିବେକ ହରା ପଶୁ ଅଟେ, ସୁବିବେଚନା ତ୍ୟାଗୀ ପଶୁ ଅଟେ। ମୂର୍ଖ, ଦୁଷ୍ଟ, ଥଟ୍ଟା, ପରିହାସକ, ବ୍ୟଭିଚାର, ପାପ, ବନ୍ଧନ, ଅନେକ ପ୍ରକାର ଷଡ଼ଯନ୍ତ୍ରରେ ପଡିଥିବା ଲୋକମାନେ ଗୋଟେ ଗୋଟେ ଘୁଷୁରୀ ସଦୃଶ। ଆଉ ଏଇ ଘୁଷୁରୀ ମାନଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ଆପଣ ମାନଙ୍କର ବହୁମୂଲ୍ୟ ମୁକ୍ତା ଈଶ୍ୱରଙ୍କ ବାକ୍ୟ ସ୍ୱରୂପ ପକାନ୍ତୁ ନାହିଁ। ଜାଣିଛନ୍ତି, ଈଶ୍ୱରଙ୍କ ରାଜ୍ୟକୁ ମୁକ୍ତା ସହିତ ତୁଳନା କରିଛନ୍ତି ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ। ପବିତ୍ର ଆତ୍ମା ପାଇଲା ପରେ ଆପଣଙ୍କ ହୃଦୟରେ, ଆମ ହୃଦୟରେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ରାଜ୍ୟ ବାସ କରେ। ଆଉ ଏଇ ରାଜ୍ୟ ମୁକ୍ତା ସଦୃଶ ସମାନ ବୋଲି ମାତ୍ୟୁ ତାର 13:45 ବାକ୍ୟରେ ଲେଖା ଅଛି। ମାତ୍ୟୁ 13:45 ବାକ୍ୟରେ ଲେଖା ଅଛି, ଈଶ୍ୱରଙ୍କ ରାଜ୍ୟକୁ ବହୁମୂଲ୍ୟ ମୁକ୍ତା ସଦୃଶ ତୁଳନା କରିଛନ୍ତି। ପୁନଶ୍ଚ ସ୍ୱର୍ଗ ରାଜ୍ୟ ଉତ୍ତମ ଉତ୍ତମ ମୁକ୍ତା, ସ୍ୱର୍ଗ ରାଜ୍ୟ ଉତ୍ତମ ଉତ୍ତମ ମୁକ୍ତା ଅନ୍ୱେଷଣ କରୁଥିବା ଜଣେ ବଣିକ ସଦୃଶ। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ଉତ୍ତମ ଉତ୍ତମ ମୁକ୍ତାକୁ ଖୋଜୁଥିବା ବଣିକ ଯେ ପ୍ରକାର ଉତ୍ତମ ଉତ୍ତମ ମୁକ୍ତାକୁ ଖୋଜେ, ସେଇ ପ୍ରକାର ଆପଣ ମୁଁ ଈଶ୍ୱରଙ୍କ ରାଜ୍ୟକୁ ଖୋଜି ପାଇଅଛୁ।
ଯୀଶୁଙ୍କୁ ଆମେ ପାଇଅଛୁ, ତାଙ୍କ ରାଜ୍ୟକୁ ପାଇଅଛୁ, ତାଙ୍କ ଆନନ୍ଦକୁ ପାଇଅଛୁ। ଈଶ୍ୱରଙ୍କ ରାଜ୍ୟ ଖାଇବା ପିଇବା ଜିନିଷ ନୁହେଁ। ଈଶ୍ୱରଙ୍କ ରାଜ୍ୟ ଆତ୍ମାରେ ଆନନ୍ଦିତ ପ୍ରେମ ଆଉ ଶାନ୍ତି ଆଉ ପବିତ୍ରତା ଅଟେ। ମୋ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ, ମୋର ମୁକ୍ତା ସଦୃଶ ଲୋକମାନେ, ବହୁମୂଲ୍ୟ ଲୋକମାନେ, ମନୋନୀତ ଲୋକମାନେ, ରାଜକୀୟ ଲୋକମାନେ, ପବିତ୍ର ଜାତି ଲୋକମାନେ, ଆପଣ ମାନଙ୍କର ମୁକ୍ତାକୁ ଘୁଷୁରୀ ମାନଙ୍କର ଆଗରେ ପକାନ୍ତୁ ନାହିଁ। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ଘୁଷୁରୀ ତାର ବହୁମୂଲ୍ୟତାକୁ ଜାଣିବ ନାହିଁ। ସେ ସବୁବେଳେ କାଦୁଅରେ ଲଉଟିବା ପାଇଁ, କାଦୁଅକୁ ବାଉଡ଼ିବା ପାଇଁ, କାଦୁଅରେ ହିଁ ରହିବା ପାଇଁ, ଅସୁଚିତାରେ, ତର୍କ ବିତର୍କରେ, ବିବାଦରେ, ପରିହାସରେ, ନିନ୍ଦା କରିବାରେ, ଏହି ସବୁରେ ସେ ଲାଗି ରହେ। ଆପଣ ତ ସେ ପ୍ରକାର ହେବା କଥା ନୁହଁ। ଆପଣ ମୁକ୍ତା ପକେଇବାରେ ଛାଡ଼ି ଦିଅନ୍ତୁ। ଯୀଶୁ ଯାହାକୁ ଟାଣିବେ, ଯେତେବେଳେ ଟାଣିବେ ଟାଣିବେ। ପିତା ଯାହାକୁ ମନୋନୀତ କରିଛନ୍ତି ସେମାନେ ହିଁ ଆସିବେ। ଆପଣମାନେ ବିଚଳିତ ହୁଅନ୍ତୁ ନାହିଁ। ଜଣେ ଯୀଶୁ ଦୁନିଆକୁ ଆସିଲେ, 12 ଜଣ ଶିଷ୍ୟକୁ ମନୋନୀତ କଲେ। ସମଗ୍ର ପୃଥିବୀରେ ପ୍ରଭୁଙ୍କର ସବୁ ଜାଗାରେ ମହିମା ହେଉଛି। ଗୋଟିଏ ପବିତ୍ର ଶାସ୍ତ୍ରକୁ ଈଶ୍ୱର ଏତେ ପ୍ରକାଶିତ କରିଛନ୍ତି, ସମସ୍ତେ ଗ୍ରହଣ କରିବାକୁ ବାଧ୍ୟ, ସମସ୍ତ ଆଣ୍ଟୁ ପାତିବାକୁ ବାଧ୍ୟ, ସମସ୍ତ ଯିବା ସ୍ୱୀକାର କରିବାକୁ ବାଧ୍ୟ। ଆଜି ନୁହେଁ କାଲି, କାଲି ନୁହେଁ ଆର ଦିନ ପ୍ରଭୁ ନିଶ୍ଚୟ କରନ୍ତି। ତାଙ୍କର ବାକ୍ୟ କେବେ ନିଷ୍ଫଳ ହୁଏ ନାହିଁ। ମୋ ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ, ଆସନ୍ତୁ ଆମେ ଘୁଷୁରୀ ମାନଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ କେବେ ବି ମୁକ୍ତା ପକାଇବା ନାହିଁ। ଗୋଟେ କମେଣ୍ଟରେ ବାକ୍ୟ ପଠାଏ, କିଛି ବୁଝିପାରିବ ନାହିଁ। ଘୁଷୁରୀ ସେଟା ଅନୁଯୋଗ କରିବା ଲୋକ କିଛି ବୁଝିପାରିବ ନାହିଁ। ଆପଣ ମାନେ ବହୁମୂଲ୍ୟ ମୁକ୍ତା ସଦୃଶ ଅଟେ। ଆମମାନଙ୍କର ପରିତ୍ରାଣ ବହୁମୂଲ୍ୟ ମୁକ୍ତା ସଦୃଶ ଅଟେ। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ରକ୍ତ ବହୁମୂଲ୍ୟ ମୁକ୍ତା ସଦୃଶ ଅଟେ। କାଲବରୀ କ୍ରୁଶର ବଳିଦାନ ଗୋଟେ ମୁକ୍ତା ସଦୃଶ ଅଟେ। ତା କୁକୁର କିମ୍ବା ଘୁଷୁରୀ ଜାଣିପାରିବ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ଆପଣ ଆଉ ମୁଁ ଜାଣିପାରିବା। ଅନେକ ବିଷୟ ଅଛି, ମୁଁ ଏତିକିରେ ରଖିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି। ପ୍ରଭୁ ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ଉତ୍ତମ ଜ୍ଞାନରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ କରନ୍ତୁ। ମୁକ୍ତାକୁ ଯେ ପ୍ରକାର ସମ୍ଭାଳି ରଖୁଅଛୁ, ସେହିପରି ଆମମାନଙ୍କର ଆତ୍ମା ପ୍ରାଣକୁ ପ୍ରଭୁ ସମ୍ଭାଳି ରଖନ୍ତୁ। ଘୁଷୁରୀର ମଣ୍ଡଳୀକୁ ଯାଅ ନାହିଁ, ଘୁଷୁରୀକୁ ମୁକ୍ତା ଦିଅ ନାହିଁ, ଘୁଷୁରୀ ସହିତ ସହଭାଗିତା ରଖ ନାହିଁ। ଘୁଷୁରୀ ଦୁଷ୍ଟମାନଙ୍କର ବାସସ୍ଥଳ ଅଟେ, ସେ ବିନାଶକ ପଶୁ ଅଟେ, ସୁବିବେଚନା ରଖିପାରେ ନାହିଁ। ଏ ପ୍ରକାର ଘୁଷୁରୀକୁ ଆପଣ ପଚାରନ୍ତୁ ନାହିଁ। ପ୍ରଭୁ ଆପଣ ସମସ୍ତଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ପ୍ରଭୁ ଆପଣ ସମସ୍ତଙ୍କୁ ଅନୁଗ୍ରହ ଦିଅନ୍ତୁ।